मोर सरदेव राज सब मन के फिर से जोहार जनात हो। तो राउर मन के देख के माने आश्चर्य लगा थे जे इतना जोश भरल माने राइज आहा ई बादलापाड़ा अंचल के राइज मन के, किंतु बहुत बड़का जोश है। और राइज ई राइज घड़ी जे राउर मन है बाइट आहा फाजिल हो बेरा में भी जे बाइट आहा हमनी के वक्तव्य मन के सुने के लिए, एहेटा से जानल जात है जे राउर मन जाइत के प्रति कितना सेंटिमेंट है। तो सब मन ले एक बार जोरदार हाथ ताली। तो सबसे पहले मैं आज जोटा ई प्रोग्राम में संवर्धना अनुष्ठान रखल जा है, हमनी के HSLC तथा HS परीक्षार्थी में उत्तीर्ण होल हमो छात्र छात्री के मोर बाट से तथा आदिवासी जानी शक्ति संगति उदालगुड़ी जिला समिति के तरफ से मैं अभिनंदन जनात हो। छात्र छात्री मन आहा ने हिया जाई गेला, जेके जेके अभिनंदन जाना जाय रहे उपस्थित आहा कि नहीं? आहा যদি हाथ उठावा आहा ने, वेरी गुड। तो सब मन के उज्जवल भविष्य कामना करत हो और बोले जात हो जे उपरोक्त वक्ता मन जैसन बोल के गेलेन जे हमनी के छात्र छात्री मन का लगेन हमनी के भविष्य। ई छात्र संस्था जोटा आदिवासी होदो हम आदिवासी छात्र संस्था आज जे राउर मन के हमर मंच में हकाई के बुलाई के जे सम्मान जानालेन, कारण ई छात्र छात्री से हमनी के बहुत बड़ा একটা आसरा है, हमनी के जाइत के भविष्य लगा राउर मन। तो सबसे पहले हमनी के अच्छा एक व्यक्ति बने के चिंता करे लगी। छात्र छात्री मन डॉक्टर इंजीनियर तो बने के है, वो सपना तो आहे, लेकिन सबसे पहले एक अच्छा व्यक्ति बने के ताके हमनी के सोचे का है। हमनी के ऐसा नहीं के एक व्यक्ति बने का है जे हमनी के समाज तथा हमनी के माई बाप हमनी के जाति जनगोष्ठी हमनी के गौरव करबे। टाका पैसा कमाई तो आहे, लेकिन सबसे आगे हमनी के गौरव बढ़ाई के आने के ताके हमनी के करे का है। आज मैं सोचो ना जे मैं একটা सक्सेसफुल पर्सन लागो, मोर जगह बहुत टाका पैसा नाखे, लेकिन फिर भी मैं একটা ফুল सक्सेसफुल पर्सन मैं बन जाऊं बोल के मैं सोचो ना। काले कि आज मैं जेखान ई मंचों में आलो और राउर मन के जोनटा ई आदिवासी परधानिन से परघाला ई परधानिन के जेखान मैं घरे लेके जाओ ना, मोर माई बाप मोर हस्बैंड मोर दुईटा छावा मोके लेके बहुत गौरव करे ना, तो मोर सक्सेस होलो कि नहीं बोला होलो ने। तो मैं मोर आदिवासी जनगोष्ठी तथा जितना भी जाइत के स्टूडेंट मन छात्र छात्री मन आहा राउर सब मन के मैं अनुरोध जानात हो जे हमनी के कोनो ना कोनो एक प्लेटफॉर्म में हमनी के आग बढ़े आहे और हमनी के अच्छा व्यक्ति बने का है और समाज में गौरव के कोढ़िया आने के लिए हमनी के चेष्टा।